हम कुसुम झा एकटा अक्का चक्का पर कहै छी। अक्का चक्का वाली जे रहती छोटो बात के तते सीरियस में कि आब बुझलो बात के तते सीरियस में जे केहनो के हार्ट फेल करा देती ना। एगोटा रहती तो हुनकर अथी रहती से बाप कते दिन से बीमार रहती तो हमरा देखलखिन तो कहलखिन ये राहुल के माय, ये राहुल के माय फल्ला दाय के छलन है बाप तो मर गए। हम कहिए वो तो बहुत दिन से बीमार छलखिन हैं, बहुत दिन से छलखिन हैं। उनका तो भेल अक्का चक्का हम केलहुँ ई तो नहीं बजलथि, नहीं बजल। हम कह बहुत दिन से बीमार छलखिन हैं, मरि गेलखिन। हाँ मरि गेलखिन। हम कहलिए देखियो एते दिन से बीमार छलखिन हैं कहियो नहीं कहलथि, मरि गेलनि तो अक्का चक्का की तो बुझे छथिन एकरा जे कहबै एना तो मन खराब। एहन एहन लोग सब छथिन हार्टो अटैक करा दै छथिन। एहन लोग से खाली सावधान रह।